हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी रउआ सब? हमरा त बड़ी मन करता, लेकिन इनकर बैटरी डाउन बा। अब फुल हमर साउंड बा। हमरा मन करता चला था तब के लेवा के उघार के लिहा उघार के आ दोनों नेमुआ पिहा गार के पियबा। तो चला उठा उठ के देम। अरे उठ के जाम तबे न लिए उठे द हमरा के जाए द। उठम तब न जाम त लिए आम त तू गार के पियबा नेमुआ के रस। मतला चुम्मा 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 दे दे चुम्मा रे गुजरिया तनी। अरे बाप रे, काहे इतना पाला लागता? धोकाइल बड़ा का हो? बहुत पाला बा हमरा घर में, बहुत हल्ला बा। ठीक बा, हटा धो के आ गई हराती खाने। चला सूते तो सुतला तो बारे हेंगन के न सूती हो। अरे हमार पेट फूल गए तुम्मा हो जाई। चला अपना जगह पर सूता। चला चला कि ठेल दे। मन करता नकिया मार के तोड़ दी आ सूखल लकड़ी इनका आँखिया में उड़ती। चला चुम्मा देता न। चलो चलो चल ना, चल बाकी कह दी। चल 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 तोरा माई से कह दी। चल उठा ना हो, बुढ़ावा भातार खोज लेन। बुढ़वा भातार है, बुढ़वा बुढ़वा भातार बुढ़वा